जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करा दे। करम परब, बा परब, सरहुल परब, इमन प्राकृतिक के परब है। आदिवासी मन बहुत हजार साल से ई प्राकृतिक परब मन के मानते आवत हैं और उमन के विश्वास यह प्राकृतिक धर्म में है। प्रकृति ही आदिवासी मन के लगिन भगवान है। कि सिंह बोंगा, धर्मेश, मारंग बुरु, इमन सब प्राकृतिक भगवान के आदिवासी मन के। और करम परब, बा परब, बहा परब, सरहुल, इमन के आदिवासी मन प्राकृतिक भगवान के रूप में मानेना और उमन के पालन करेना। भारत के पूर्वी भाग में झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा, बंगाल और संगे संगे उत्तर पूर्व के असम में बसल आदिवासी मन ई करम परब के बड़ी धूमधाम से इस समय मनाते हैं। करम परब के संगे संगे आदिवासी मन बा परब, सरहुल परब के भी बड़ी धूमधाम से मानेना। यह लेके बाकी दूसर दूसर परब, सोहराय हो चाहे दूसरा हो, सबके प्रकृति से ही आदमी मन, आदिवासी मन सीख के ओके मानते आवत हैं। और आज हमरे आदिवासी मन भारत के सबसे पहले भारत में वास करे वाला समुदाय है कि जखन से भारत में हमरे वास करे शुरू कर ली, सीखने से हमरे ई परब मन के, प्रकृति के हमर भगवान के स्वरूप में मानते आवत ही। आज हमरे यह के बारे में विश्लेषण करब, कैसन दोसर मन हमरे के प्राकृतिक धर्म से भटकाए के हिंदू धर्म में आने के कोशिश करा दें। डीएनए रिपोर्ट के अनुसार से आदिवासी मन 60 से 70 हजार साल पहले भारत में आए रहे और सेखन से भारत में वास करा थे। उमन के पहले कोई भी भारत में नहीं रहे। दोसर दोसर ईरानियन फार्मर्स मन केवल 10 से 12 हजार साल पहले भारत में आए रहे और गोटा भारत में उमन फैल गए। सेकर पछे मध्य एशिया से, यूरेशियन से ब्राह्मण मन करीब 3 से 4 हजार साल पहले आले। लेकिन ब्राह्मण मन के संगठन आरएसएस के मुख्य संघ प्रधान मोहन भागवत के कहना है कि 40,000 साल से हमरे सब कोई एक सागे रहते आवा थी। 40,000 वर्ष पूर्व से भारतवर्ष के लोगों का डीएनए एक है। उकर इशारा ये है कि 40,000 साल से हमरे सब कोई भाई बहन लिखे एक दूसरा के सहायता करते आवा थे। मोहन भागवत के ई बात बिल्कुल झूठा है कि कहे कि ब्राह्मण मन केवल 3 से 4 हजार साल पहले भारत में आ। उमन के डीएनए बताएला कि उमन यूरेशिया के आदमी है के, निवासी है के, मूल निवासी है के, भारत के नहीं। और इकर संगे संगे आरएसएस तथा बीजेपी मिल के कैसन आदिवासी मन के नीचे गिराए के रखे चाहते हैं, गुलाम बनाए चाहते हैं। एक समय में ओबीसी मन के और दलित मन के गुलाम बनाए के रख रहे हैं। आदिवासी मन के उमन गुलाम बनाए के नहीं सक रहे हैं, लेकिन एखन ये आरएसएस और बीजेपी आदिवासी मन के गुलाम बनाए के रखे के बहुत सारा योजना कर रहे और धीरे धीरे काम में लागू करा दें। हमरे आदिवासी मन के माटी, जल, जंगल और जमीन के लूट के उमन धनी मन के देवाते हैं, ब्राह्मण मन के देवाते हैं और हमरे के शिक्षा से वंचित करके सब कुछ हमरे के लूट लेवे चाहते हैं और से कर ले उमन हमरे के आदिवासी नहीं कह के वनवासी कहना। वनवासी कर मतलब जंगली, असुर, बर्बर। तो का हमरे असुर, बर्बर है कि जे उमन हमरे के वनवासी काम है? लेकिन ओहे मोहन भागवत ऐसन कहेला कि हमरे सब कोई भाई भाई लेके आए हैं, लेकिन भीतर भीतर उमन ऐसन काम कराते हैं कि आदिवासी मन के हिंदू बनाए देते हैं। तो हिंदू बनाए के उमन हिंदू धर्म के बनाए बड़का करे चाहते हैं। हमारे आदिवासी मन के सरना धर्म के, प्राकृतिक धर्म के बिल्कुल नष्ट कर देवे चाहते हैं और वह लगे असम के हमारे आदिवासी मन के एसटी भी नहीं देवत है, जबकि हमारे एसटी है कि पूरा भारत में हमरे पहला वसिंदा है कि फिर भी हमरे के एसटी के दर्जा देवे नहीं चाहते हैं। असम में आदिवासी के पहचान असम में हमरे के नहीं देवाते हैं, ओबीसी के पहचान देवाते हैं, चार जाति बनाते हैं, जैसन तेली, कुर्मी, वाला और दूसर दूसर ओबीसी मन है, उसन हमरे आदिवासी मन के बनाए चाहते हैं। इकर मतलब हमरे के शूद्र यानी गुलाम बनाए चाहते हैं। तो देखा कितना बड़का उमन के चाल है कि मुख से तो राम राम कहना, लेकिन भीतर में हमरे के गिराए चाहते हैं, हमरे के नीचे बनाए के रखे चाहते हैं, गुलाम बनाए के रखे चाहते हैं। करीब 3000 साल पहले अवल ई ब्राह्मण मन भारत में आए के जे मूल निवासी मन रहा पहले से, ईरानियन फार्मर्स और दूसरा मन के अपन गुलाम बना ले और गुलाम बनाए के उमन के जाति में बांटा कर दिले, अपने मन सबसे ऊपर जाति बनाए ले और भारत के जे मूल निवासी रहे उमन के शूद्र बनाए। आजकल के जे कुर्मिया है, तेलिया है, ग्वाला, लोहार, कोयरी, यादव और दूसर दूसर मन के उमन शूद्र बनाए के, गुलाम बनाए के काम कर रहे हैं, करवात रहे। वह लिखे आज हमर आदिवासी मन के भी गुलाम बनाए के चाहत उमन आदिवासी के पहचान नहीं देवे चाहत। आदिवासी के बदली में उमन हमरे के वनवासी कहत है और असम में तो हमरे के चार जाति बनाए दे हैं। इकर से हमरे के समझे गए कि ई आरएसएस और बीजेपी मन हमार लगी कोनो काम नहीं कर रहे हैं। उमन हमरे के खाली दबाए के काम है कराते, उमन हमरे के उठाए के कोनो काम नहीं कराते। और मोहन भागवत के जो बात है से बिल्कुल गलत है कि वो हमरे के ठके चाहते से, लेकिन हमरे के देखे का है कि वो असलियत में का रंग लेवे चाहते, कैसन हिंदू राष्ट्र बनाए चाहते और वह हिंदू राष्ट्र बनाए के लगे उमन बीजेपी के जरिए से सब कुछ हिंदू के धर्म के लगे काम कराते, हमार लगे नहीं। असम और नॉर्थ बंगाल में चाय बागान है, इस चाय बागान में जे मन काम कराते हैं उमन के कभी भी आदमी के हिसाब से नहीं देखा, गुलाम के हिसाब से देख के उमन के दरमाहा 250 रुपया एक दिन के हजरत, कितना कमती है। क्या उतना में चलेला? नहीं चलेला। लेकिन उमन कहबे कि हमरे आदिवासी मन के लगिन काम कराते, लेकिन हमार लगिन काम नहीं कराते। सरकारी जे पावना है, से के भी हमरे के नहीं देवत है। अब हमरे के हमर आदिवासियत के बचाए के जरूरत है। हमरे आदिवासी मन के शिक्षा में विशेष जोर देवे का है, ताकि हमरे शिक्षित होए के उमन के तथ्य के आधार पर उमन के संगे हमरे जुक्ति दे के कोनो बात के काटे सकब, उमन के संगे तर्क करे सकब। शिक्षित होब तो हमरे हमर आदिवासियत के बचाए सकब। प्राकृतिक परब करम, बा परब, सरहुल परब मन के हमरे के बचाए के बेहद जरूरी है और सेकर लगिन हमरे के खुद इकर लगिन निकल के आवे के है, मिल के इमन के बचाए के है। आवा आदिवासी प्राकृतिक पर्व और धर्म, रीति रिवाज के बचाए के लगिन हर कोई अपन अपन योगदान। जोहार।